तो फाइनली मैं संगवारी हो पहुंच चुके हंव सिद्ध बाबा मंदिर बर्रा। देख सकत ह सब जल चढ़ात हवय, बहुत दूर दूर ले आए सब श्रद्धालु मन। यहाँ के मेला प्रसिद्ध है, नांग पंचमी मेला हर साल लगथे। इस साल तो थोड़ा कम भीड़ है पहले से, काबर कि ये देख सकत ह लइका मन के झूला कूदे वाला, बहुत मौज मस्ती करत हे लइका मन तो, कूद कूद के झूला तोड़ दिही ऐसे लगत हवय। गजब। और ये लइका मन के चढ़े उतरे वाला का झूला है भाई, एकर नाम तो मोला नहीं मालूम है, बट बहुत मस्ती करत हे लइका मन। और ये हरे भाई रेलगाड़ी झूला, देख सकत ह, कितना एंजॉय करत हे भीड़ में। अभी स्लो स्लो चलत हे, बाद में बहुत स्पीड से चलथे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, तो आज हमन जात हन बर्रा, वहाँ नांग पंचमी मेला लगे हे, तो मेला देखे बर। तो वीडियो में कंटिन्यू बने रहा, वहाँ पहुँच के मेला के पूरा व्यू दिखात हन। तब तक म्यूजिक के आनंद लेवा। या जेन मन के नइ हर नी होते दरवाजा बंद, जो आवत हा सबके घर दुलरवथे अतिथि ला। बबा अउ दाई सब सुग्घर धान कटेला मनाए सब पंडो मन। छत्तीसगढ़ के संगवारी हो, देख सकत ह, पहुँच गए हमन बर्रा। बस थोड़ा ही टाइम लगही और मंदिर तक पहुँचे बर, तो वीडियो में कंटिन्यू बने रहा। आए। आए हम छत्तीसगढ़ के रहइया आए, रहिथे धान के कोठी म हम छत्तीसगढ़ के रहइया आए। धान के बारी म खेलत हा हम बालक सब, कोन जाबो ओलंपिक खबर डेरा हालत सब। ठेकवा के होली म नाचत सबो हक, लोहंडी में पारंपरिक फेर देखे हम सब छत्तीसगढ़िया, जेमा मन के नइ हर नी। ये देख सकत ह, मन सब मंदिर जात हे। अभी अंदर तक पहुँचबो तभी और बहुत ज्यादा भीड़ हो। पिकअप म हे, देख सकत ह, पिकअप, ट्रैक्टर, बाइक। छोटे से गली संगवारी हो, यहाँ बहुत ज्यादा भीड़ होथे वापसी के टाइम में। 2-3 बजे तो पहुँच गए हम, बस 2 मिनट लगही मंदिर तक पहुँचे बर। वीडियो में बने रहा संगवारी हो। रास्ता बहुत खराब है, देख सकत हो, ब्रेकर। और यहाँ पुलिस लगे, देख सकत हो, बाइक रोके बर। अभी स्टार्टिंग है तो जाने दे देथे, बाद जब भीड़ हो जाही ना, तब जान नहीं देवा मंदिर तक, यहीं बाइक ला रोक के रखो। देखो भाई, सुनो भाई, सब बना के दुनिया में छत्तीसगढ़ का झंडा लहराए। तो संगवारी हो, अब यहाँ से हमन पैदल चलबो, आगे बाइक नहीं ले जान, काबर वापसी के टाइम में बाइक निकाले बहुत मुश्किल हो जाथे। तो देख सकत ह, भीड़ यहाँ बहुत ज़्यादा भीड़ होत हवय यार। और ये मोर दोस्त मन साथ में हैं। संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू। तो ए हरे सिद्ध बाबा मंदिर, देख सकत ह, हमन पहुँच गए हन यहाँ। जल चढ़ा डारेन, नरियल भी चढ़ा डारेन, पूजा कर डारे हमन। एक लड़का बचे हे, ओकर वेट करत हन, फिर यहाँ से बाहर निकलबो। ये देख सकत ह, श्रद्धालु वाला नरियल चढ़ात हे, फूल चढ़ात हे, पान चढ़ात हे। ये रहिस यहाँ के नदी और ये हरे सिद्ध बाबा मंदिर। भीड़ ला देख सकत ह, अभी बहुत ज़्यादा भीड़ नहीं होए संगवारी हो, काबर हमन सुबह सुबह के टाइम आ गए हन, तब अभी बहुत ज़्यादा भीड़ हो जाथे यहाँ। तो लाइन में लगना पड़ही, एक एक घंटा के बाद दर्शन करे बर मिलही, तब भी बहुत से ज़्यादा भीड़ हुआ, देख सकत ह। तो अब हमन निकलबो बाहर, पूजा होगे मोर दोस्त के। तो बाहर के व्यू बतात हन संगवारी, वीडियो में बने रहा। और यहाँ से हमन नरियल लेगे रहे, बहुत भीड़ लगथे यहाँ अभी, और बहुत ज़्यादा भीड़ होही, देखत रहिए, वीडियो में बने रहा कंटिन्यू। हेलो भाई, एकर यूट्यूब चैनल है भाई के, सब्सक्राइब कर लिया ना, ऐसे बोला था। देख सकत हन, नरियल यहाँ से खरीद के गे रहे हैं। शॉपिंग दुकान देख सकत ह, खरीदारी चलत हे लेडीज मन के सब। बहुत सारा दुकान लगे हे यहाँ, कपड़ा के, जूता के, खिलौना के। और ये रहिस टैटू नित्या टैटू स्टूडियो नवागढ़। टेडी बियर, बहुत सारा दुकान लगे हे संगवारी। और यहाँ भीड़ देख सकत हा, बाहर के साइड बहुत ज़्यादा भीड़, लाइन लगे बर शुरू हो गे, देख लेवा। और इस मंदिर और एकर बाद झूला हेवय, झूला तरफ ले जहाँ आप मन ला। और ये फूल गुलदस्ता घर में सजाए वाला, 20-20 रुपया। और ये अंखरा दाई मन बेचत हे। और ये अंगूठी वगैरह, खिलौना, चैन, बहुत सारा दुकान लगे हे संगवारी, कुछ भी खरीद सकत हे। ये देखो, खाए के एक से एक आइटम हे खाए के। ये छोटी सी गुड़िया, ये हमन के दोस्त मन और आगे हेवय, अभी मिलबो एमन से। ये रही अंगूठी भोलेनाथ। नहीं ना, चल तू। मंदिर नहीं जा रहे। तू मला आएंगे फिर जाबो। नहीं बे, मोला गर्मी लगत हे, चला निकली यहाँ से भीड़ देख के। ये का की भीड़ लगेगा, चैन? अरे मोबाइल दुकान, ये मोर मामा के मोबाइल दुकान हे, राघव एसेसरीज। ये देख सकत हो मोर तीनों भाई काम में लगे हुए हैं अभी। हेलो, देख लिया। चल चल, घूमने जाबे तब ओती। ये लइका मन के झूले, ओही मन ला चल के फिसलथे, कूदे वाला झूला हे। अरे कूदा जोर से नोनी, जोर से। अरे गिर गया। दाऊ ता कूद। एमा काय मजा आत हो यार, लइकच मन जाना हे। ये वाला जबरदस्त लगे हे मोला। ये टेडी बियर। ये दाऊ मन के ला सब्सक्राइब कर लो।